साले जे मोर संग नाचत रहिस हे। कैसे हो गए भाई वो यार? मोला नहीं पता भाई, का हो गया? हाँ भाई। नहीं, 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 पगला। बहुत जीव बड़ा अच्छा लगा था। हाँ। अरे दादा रे, कैसे देखो? हाँ, बाबू। अबे, काकर बाबू बे? मोर बाबू हे। अबे सही में तोर बाबू हे? हाँ, मोर बाबू हे। मोर बाबू देखन दे। जा ले जा साले तोर बाबू ला। भाई तोर बाबू जा। ले जा ना, ले जा ना, तोरे सकल में मिला बे। ले ले तोर बाबू ला, धर साले तोर बाबू ला। भाई तुम्हारा ले ले। बाबू, बाबू का हाथ ले ले, अपना दे ले। सुन ना जी। तेरा आँख नहीं दिखता? का हो गया? भड़क के काबर बोलत हस? इतना प्यार से बोलत हंव त। वही कुकुर, कैसे पलट गे का रे? इतना प्यार से बोलत हे। शिल्पा के देख। वैसे तोर तबीयत तो ठीक हे ना? काबर? वो का हे ना, इतना प्यार अउ आदर सम्मान कभू नइ देस ना, तेकर सेती पूछत रहे हंव। टार जी तहूँ हा। हाँ, सुन ना। लगथे आज मया पीरित के मूड में हे, माँ कसम। हाँ, बोल ना। वैसे ते मोर बर का कर सकथस? अरे ते मोला एक बार बोल तो सही, मैं तोर बर का का नहीं कर सकूं। ये नहीं कर सकूं, बाकी तोर बर सब चीज कर सकथंव। ऐसे का? सुन ना जी। सुना ना जी। दू चार ठक बर्तन ला मांज देबे का? मैं जानत रहेंव सारा ला, ते इसने प्यार से बोलत हस, कुछ ना कुछ बवाल करबे कहिके। मैं नहीं मांजे गा साला। ते मांजबे कि नहीं मांजस? नहीं मांजों मैं, हाँ। नहीं मांजस? मारबे मत। मांजहूँ ना, नहीं अच्छा मांजहूँ। हाँ, अउ कोन मांजही हमर घर में? कई ठन बाकी हे। मांज दूँ, सबो मांज दूँ। ले, बर्तन मांज। अउ सुन ना, कपड़ा तको काच देबे। मैं कपड़ा काचहूँ? मैं कपड़ा काचहूँ कहत रहेंव। मैं अच्छा काचहूँ। अउ कोन काचही? मैं कपड़ा काचहूँ। कैसे मारे तैं नैना के बान, करेजा चूर चूर होगे वो। कैसे मारे तैं नैना के बान, कर लाम लाम अतेक बड़ रहिथे, तेला कहिथन लौकी। माँ कसम, अइसन परेतिन कस झन मिले डौकी। अजीब जानवर है। मोर गोल्लर प्रसाद। लगथे भौजी के बहिनी। ते कोन हस वो? मैं रंजीत के मौसी सास हों बेटा। फेर रंजीत के ते एको झन मौसी सास नहीं हे। ते कहाँ ले आहस? रोगहा, कोनो डहान ले आन, अतेक पूछताछ करबे रे। कते डहान ढील दिया रे। सम्मान भुला गेस, चल पाँव पर। पाँव परत हों मौसी। जोर से अलकरहा लाग गे रे। गिस साले ह। साले मौसी सास। ए, लुगरा काय करत हस बे? शिल्पा के देख। ये का हे रे, मैं ना देखत रहेंव कि लुगरा कैसे पहिनथे कहिके रे भाई। बाबूराव का स्टाइल है। साले तोरे सेती हमर प्रजाति कम हो गे। साले जोरू गुलाम। कोई ना बेटा। अरे दादा रे माँ कसम, चॉकलेट डे मनाबे बेटा भौजी संग। मस्त। काला चॉकलेट डे मनाहूँ तोर भौजी संग रे, वो तो मंजन घसथे। तोला बहुत दुख हे भाई। का बताबे भाई, मोर ले अभागा दुख कोनो नहीं भोगत रे, कोनो नहीं भोगत भाई। तोर आवाज कैसे क्लियर नहीं आत रे? ले ठीक हे दाई, क्लियर कथे बे, क्लियर। वो का हे ना भाई, मोर टोटा ना बैठ गे रे। बैठ गे? हाँ। रुक बे। इतनी का करत हे तू? अबे गला बैठ गे, तेला उठावा तो। पुलिस नहीं उठाथे बे। अउ वइसनहा नहीं बैठे हे रे भैया, गला हा मोर खराश आ गे, पता नहीं चिल्लाए वाला हूँ, अउ आधा मोर बाइक कारण मोर गला बैठ गे। मोला लगिस बैठ गे त उठावत रहे हो। सुन तो जी, एदे गला बहार दे तो, एकर रील्स बनात हंव। वाह रे डौकी, तोला कहीं फबथे? ते रील्स बनाबे, मैं बाहरी मारहूँ। ज्यादा होशियारी मत मार, मोर बाबू आथे, ढंग से बहारबे अउ। धर ए बहारी ला। चुप, सोमवार, मंगल, बुधवार कहीं के। हाट गेंव, बजार गेंव, उहाँ लानेंव जाँता, तोर दाई आय चाहे तोर बाबू आय, मैं झाड़ू नी लगाता। गहूं के पिसान ला कहिथे रे आटा, चुपचाप काम कर अइसन परही एक चाटा। मोर बाबू धर के आथे एक पौवा, उहू मिलही तोला एक बाटा। यो, भैंसा! सही लाथे। अरे मैं बहारहूँ ना, पूरा घर ला बहार दूँ। ले जा, ते बेस बना रे। अरे कुकुर। आजा मैं तोला सुनाहूँ मोर मया के कहानी, कैसे बन्यो। बेटी। अरे बाबू, पाँव परत हँव गा। खुशी रहा बेटी, जुग जुग जिया। अजीब जानवर है। अरे बेटी, ये दामाद बाबू कैसे पीछा परे हो? का दुख ला गोठियाँव बाबू, मोर तो करम ह फूटे हे। ले बइठ ते, मैं एला उठा के आत हँव। उठ ना मंदवा। जोर से अलकरहा लाग गे रे। उठत हँव, जाते हैं। 10 अउ 10 होथे रे भाई 20। माँ कसम, आज तक दारू नी पियों, मोर डौकी मोला मंदवा बना दिस। चल पापा। मैं झुकेगा नहीं साला। तैं का, तोर बाबू तक झुक। क्यों, हिला डाला ना? बाप रे बाबू। जब तक तोड़ेंगे नहीं, तब तक छोड़ेंगे। बेटी, अब्बड़ दुबरा गेस वो। का दुख ला गोठियाँव बाबू, सुबह उठ के झाड़ू, पोछा, बर्तन धोना, सबे काम ला मिही तो करथँव। तोर संग दगाबाज। कैसे दामाद बाबू? तोला बेटी दे हन, धुन आने दे हन। मोर बेटी ह रहर काड़ी के कमा कमा के सुखा गे। अउ तें ह गोंगो ले खा के मोटावत हस। अरे बाबू, तें काहीं जानत हस, जम्मो काम बुता ल मैं करथों, बर्तन, भाड़ा, हांड़ी सब ला मही बनाथों, सब काम ला मैं करथों। तोर बेटी चुपचाप धोंधो कस बैठे रहिथे, समझ गे? त हमर बेटी के हाथ नी बटाबे जी? बाबू, हाथ, पाँव, गोड़ सब मोरे रहिथे, समझ गे ना? तोर बेटी काहीं नी रहय, खात परे धोंधो ह। ओ तेरी बहन की लक्खी। लगथे मसाला के मारे हे दामाद बाबू। रुक बेटा, मोला नहीं पूछेस ना। चल बाबू अंदर। कते धान ढील ले चल। हाँ लुरु सुन ना, तोर भौजी अभी घर में नहीं है, प्लान बनाबो भाई वैलेंटाइन डे के, ते तुरंत आ जा। हाँ तुरंत आते हैं। अजीब जानवर है। अबे यहाँ का स्पीड में आ गए बे? अबे जैसे गोठियाए बर मोबाइल है, उसने हर कर है। लुरु के स्टाइल है। मोर गोल्लर प्रसाद। चल ठीक है, बढ़िया स्टाइल है। मैं का कहत रहेंव भाई, ते मोर साथ देबे नहीं? अरे चिंता झन कर, भले कका उसनिंदा है, लेकिन तोर भाई अभी जिंदा है। वो कैसे उसनिंदा है? अरे वो बर बिहाव में अभी बिजी रहिस ना, तेकर सेती उसनिंदा है। ऐसे ना भाई, तोर हाथ ले फिर मोर टेंशन नहीं। ऐसे करथन, मैं तोला मंगात हूँ ना, तेला लाबे भाई ना। हाँ। ठीक है ना? मैं अभी लेके आत हूँ। तुरंत जा, तोर भौजी नहीं है अभी ना, तुरंत जा, तुरंत जा। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। उठा, उठा के पटकूंगा, चीर दूंगा, फाड़ दूंगा साले। ये तो देखो। ये तो देखो। तो राम राम, जय जोहार संगवारी मन ला। वीडियो आप मन ला कैसे लगिस? बढ़िया लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करू, काबर कि उही आप मन जो देथो हमन ला मया दुलार रथे, आशीर्वाद रथे। तो संगवारी हो, आप मन से निवेदन है, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करू। बहुत मेहनत करथन वीडियो बनाए में। तो संगवारी हो, मिलथन हमन नेक्स्ट वीडियो में, अउ एकर सेकंड पार्ट में बहुत मजेदार होने वाला है सेकंड पार्ट भी। अउ जुड़े रहो हमर जय जोहार टीम सन।